नमः शंभवाय च मयोभवाय च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम शान्तिः शान्तिः शान्तिः। ओम नमो भवाय शर्वाय रुद्राय वरदाय च कृष्णावदे निशमुद्राय च कपर्दिने महादेवाय भीमाय त्र्यंबकाय च शान्तये ईशानाय मकनाय नमो स्वन्दगघातिने कुमारगुरुवे तुभं नीलग्रीवाय वेदसे पिनाकिने हविष्याय सत्याय विभवे सदा विलोहिताय धूम्राय व्याधाय नपराजिते नित्यं नीलशिखण्डाय शूलिने दिवसकृते अन्त्रे गोत्रे त्रिनेत्राय व्याधाय वसुरे तुषे चिन्तायामिकाभर्ते सर्वदेव सुताय च वृषध्वजाय मुण्डाय जटने ब्रह्मचारिणे ते प्रमाणाय सनिधे ब्रह्मणाय जिताय च विश्वात्मने विश्वसुते मावृतदीक्षते नमो नमो सेवाय भूतानां प्रभुवे सदा ब्रह्मवक्त्राय सर्वाय शंकराय शिवाय च नमोस्तु वाचस्पते प्रजानां पते नमः नमो विश्वपते महतां पते नमः नमः सहस्रशिष्य सहस्रभुजं दृष्टवे सहस्रनेत्रपादाय नमो सङ्ख्येय कर्मणे नमो हिरण्यवर्णाय हिरण्यकवचाय च भक्तानुकम्पिने संसिदतां नो वरः प्रभो एवं श्रुत्वा महादेवं वासुदेवः अर्जुनं प्रसादयामास बन्धुदास्त्रोपलब्धये ओम शान्तिः शान्तिः शान्तिः।